सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के आठवां दिन है। भक्त सभे करतन देवी महागौरी के आराधना। रमजान के पाक महीना चल रहा है। आज इफ्तार के समय सांझ पहर 6:13 पर और कल शहरी के समय होए सवेरे 4:15। पटना के बापू सभागार में आयोजित करल गेल सम्राट अशोक जयंती समारोह, जेकरा में उत्तर प्रदेश के उप मुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य भाग लेलन। बिहार के सभे पुलिस लाइन में नाइट लैंडिंग कर सका है हेलीकॉप्टर बनावल जा रहा है ऐसा हेलीपैड। 18 बच्छर से ऊपरे वाला अब सभ्य कोई लगवा सका हथन बूस्टर डोज, बाकी एकरा लेल खर्च करे पड़त 600 रुपया। मिजोरम में बनावल जा रहा है दुनिया के सबला बड़गर चर्च। राजद के प्रदेश अध्यक्ष जगदानंद सिंह के बेटा अजीत सिंह 12 अप्रैल के जदयू में शामिल हो जतन। सभे बैंक के एटीएम में बिना कार्ड के अब निकालल जा सका है रुपया। बिहार में मिथिला के मखाना, भागलपुर के कतरनी चाउर आउ जर्दालू आम, मुजफ्फरपुर के शाही लीची, मगध के मगहिया पान के भेटाइल है जीआई टैग। अब मिथिला के रोहू मछली और सोन के कतला मछली के भी भेटाइल जीआई टैग। औरंगाबाद के चिरैला गांव में 6 गो सहेली सभे एक साथे खा लेलन जहर, 3 गो सहेली के हो गए मौत। रूस यूक्रेन लड़ाई के आज 45वां दिन है। यूक्रेन में एगो रेलवे स्टेशन क्रामटोर्स्क पर रॉकेट से हमला होयल, जेकरा में 50 आदमी के मरे के खबर है। केतानजी ब्राउन जैकेसन बनलन अमेरिकी सुप्रीम कोर्ट में पहिल अश्वेत महिला जज। श्रीलंका में इस्तीफा देवे के बाद वित्त मंत्री अली साबरी फिर से संभालन अपन पद। पाकिस्तानी आतंकी हाफिज सईद के पाकिस्तान में 32 बच्छर के सजाए सुनावल गेल। पाकिस्तान में अविश्वास प्रस्ताव पर बहस आज, इमरान के भाग के हुए फैसला। बिना रजिस्ट्रेशन और बिना इंश्योरेंस के सड़क पर दौड़ रहा है गया नगर निगम के कैकन गो गाड़ी। धनबाद गया इंटरसिटी एक्सप्रेस से दारू बरामद कयल गेल। रसलपुर सूरज मंदिर तालाब में डूबे से एगो युवक के हो गेल मौत। शेरघाटी के नवादा गांव में आग लगे से 10 बीघा के गेहूं जर के खक हो गए। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में गुजरात पंजाब के 6 विकेट से हरा दिलक। शुभम गिल बनौलन 59 गेंदा पर 96 रन। जूनियर महिला हॉकी विश्व कप में भारत दक्षिण अफ्रीका के 3-0 से हरा के सेमीफाइनल में जगह बना लिलक। कोरियाई ओपन बैडमिंटन टूर्नामेंट्स के सेमीफाइनल में पहुंचलन सिद्धू आउ श्रीकांत। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी लगतरिये बढ़ रहा है। गया के तापमान तो 41 डिग्री के पार पिछलका हफ्ता से लगतरिये है। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क जरूरी है। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।